घर में कहण नै दो दो बहू आ रही सै, सुख कोई सी का नी। एक बटेवणी, इसका तो उठण का ए ना बेरा, को ढाणे तै पड़ै अर को ढाणे उठै। ओए माँ मरगी री। ए शालू, आए। के आग लाग तेरै सबेरे पहले, क्यों रुक के पुकार हो रही सै? रुक के पुकार नै तन्नै बुलाऊंगी, बहू तो तू गड़ री होगी आड़ै। या ए तो गलती हो रही सै म्हारे पै, अक तेरे घर की बहू बणा दी मेरे बाप नै। ए भाई रोई, खप्पर भरणी। मेरे भाई नै क्यों रोऊं? रो ले, न्यू तो रो ले अपणे अगले पाछले नै तू। हाँ, मैं तो रोण लाग रही सूं। आई सा अपणे आप नै भी रोण लाग रही और तन्नै भी रोण लाग रही। तू जिस दिन तै मेरे घर में फूकी सै। लुगाई थोड़ी सै, डाण सै, सबे क्यां रो के मानेगी। हाँ, डाण सूं, न्यू ला ले, डाण तो डाण दिखेगी। अब बुआ नू तो देख ले, को ढाणा हो रहा है, हैं? अरे सासू नै दो घूंट चा की प्या दूं, हैं? यो तड़के उठते काम कौन करै है, न्यू बता। तेरा भोभा ना भरण नै माँ, काम करै तो बिराणा ना करती, टूक भी खा सै इसे घर में। तेरे तै दुगनी उम्र की है ना, वा भी इब तक कमावै सै, पर ना दो काम के कर देगी, सारा घर नै नचाई हांडै सै। ये टूकां का ए रोणा सै। अरे ये दो टूक शांति तै दे दे, मैं क्यां नै तन्नै रोऊं थी? अर तू के कह है मेरे आण की? अरे तेरे आण की के के करै है, तू अपणे आप नै भी देख ले, अपणे भीतर में झांक के देख लुगाई तू। मेरे आण की तो पढ़ै हैं, लिखै हैं, कॉलेजां में जा हैं, बणे हैं, ठणे हैं, धणियां गेली घूमण जा हैं, अर तेरे बरगी रानी सासू हो तो भाज भी जा हैं, भाज्यां मैं भी। हाँ, भाज्या, या ए कसर रह रही है, अर गाम में या ए डुंडी पिटवा दे। अब भाजगी मेरे छोरे की तो बहू। मन्नै डुंडी पिटवाण की जरूरत कोन्या, ठीक सै? मर मर रुक्के, पड़ पड़ गला, खुद दुनिया नै सुणा दे तू सारी बात। तेरै शर्म हो, अरे तू किमे काम कर ले, तो किसे गाम नै किसे नै ना सुणै। तन्नै घणा काम चाहिए के? मेरा घर मेरे हिसाब तै चालैगा, करूंगी तो करूंगी, ना कोन्या करती। ओ तेरा घर लात मार के मिनटां में बाहर काढ दूंगी, तेरे तै पहलां मैं गड़ री हूँ आके आड़ै। घर मेरा सै, तेरा कोन्या। मेरी बात सुण, जिसके ब्याही गई थी ना, वो तो स्वर्गवासी हो लिया, मार खा लिया वो तो तन्नै। फिर किसके खसम कौन सै? ब्याही मैं आ रही हूँ, ब्याही मैं आ रही हूँ, घर मेरा, सब किमे मेरा है, ठीक? न्यारे घर, न्यारे बारणा, वो पड़्या तेरा, तन्नै कदे पूछदा भी कोन्या, माँ कड़ै है, बहू तेरी लाडली। ई बहम नै काढ दे बड़े भीतर में तै। फिर जाते क्यों ना? करम में सै मेरे, दोनों गड़ री सो, एक भी काम की कोन्या, नास पीटी हो तम। न्यू गळा ना पाड़ै, मैं तो धाप कै गंदी हूँ, फिर क्यों पड़ी मेरै? जा ना अपणी लाडली कै, जा। ए, क्यों चली जाऊं उस धोरै? मन्नै सारा बेरा है, जिसा उसनै पूरे पाड़े, उसे तू पाड़ेगी। आड़ै रह के नै दो टूक खा लूंगी, अपणे आप बणा लूंगी। तो अपणा टेम विचार जा, आगी होगी समझ में, कोई टूक कोन्या देवै। इसे घर में हैं तेरै दो टूक, चुपचाप काम करया कर, खा के सो जाया कर आराम तै। बखत तै विचार लिया मन्नै मेरी बेटी, मन्नै देख लिया, जेठ के भरोसे छोरी ना जाम रै की, मन्नै अपणे आप करके खाणा, पो के खा लूं, पर थारा नहीं करूंगी, या बता दिया। ना, घर में रहेगी तो करणा पड़ेगा। फटाफट मार दे इसमें। वो करूँ ना, मेरी सुथरी ले, कोन्या करूँ। अपणी इसी तिसी करा जा कने। कद फेंक आयो? न्यू फेंकूंगी। मैं इसी तिसी कराऊं। हाँ, करा ले जा। मैं न्यू कहूँ, इस उम्र के हाड जुड़्या भी ना करैं, रांड नै दे काढ़ गोड्यां तळै, गोबरी सा काढ दूंगी। काढ तू। मैं बताऊं? गोबर काढ, न्यू देखूंगी कौन सी का लिकड़ेगा गोबर। कोन्या सुधरती। अरे गोड्यां आज आखिरी दिन है तेरा इस घर में। आखिरी दिन बता दी है। हाँ। यो तेरा फेंक्या ना फावड़ा, न्यू ही घर तै नहीं फेंक दी ना, मन्नै के सालू कह दी। तू देख, आज यो फैसला होगा कि तू रहेगी रंडी के मैं रहूंगी इस घर में। रंडी तू, तेरा खानदान सदा यो धंधा करे तन्नै, हरामजादी, जब तो मार दिया। तू चली। सुणै है के? हाँ। के करै है? के करूँ थी? रोऊँ अपणे कर्मां नै। न्यू क्यां तै बोलै है? बुलवा दी थारी माँ नै। माँ का तन्नै बेरा है, वो लड़ती पावैगी और के पावैगी? इब तो लड़ाई लड़ाई की बात ना रह रही ना, कदे मेरे घरक्यां नै गाळ दे है, कदे मन्नै गाळ दे है, इतना उल्टा ना सुण जाया करै। भाई सुणना पड़ेगा तन्नै बेरा माँ का राज में तो, ठीक है? क्यों है राज? एक बात बता रे, न्यारे घर न्यारे बारणे हैं, वो छोटणिया भी तो न्यारा अपणा शांति तै बैठा है। अरे एक बात बता ना, जमीन बटी, घर बटा, जब सब किमे बटा था, हैं? पहले बाबू अपणे साझा था, बाबू जाए पाछै या और टरका दी, वे तो ऐस मारैं हैं धणी बीर। तो इब कर भी के इसका? हाँ, न्यू बता, बाबू होंदा तो मैं कह भी देंदा। क्यों तेरी आँख मिच रही है, हैं? कहण नै डरै तू किसे तै? अपणी माँ तै ही कह, अक माँ देख म्हारी पैर कोनी बसावै। छोटणिया है, न्यू भी लाडली है वा तो, तन्नै बेरा है, 2-2 घंटे जावै है, गाम में घूमण का नाम लेके जावैगी अर उधर बैठै, उड़ै न्हा धो कै आवै अर उड़ै चुगली करैं सासू बहू बैठ के, फिर आके मेरे पै सुणावै बात। अच्छा, वोड़ै जाण लागी? मेरे तो बताई कोनी वा नै। तमनै कुकर बता देगी, तमनै बताई तो इसकी पोल पट्टी खुल जाएंगी। अर मन्नै तो गाम की लुगाई बता बता जा नै, जो भी देखैं हैं, अक तेरी सासू तो छोटण ती कानी बैठी थी, फिर बोलण लागी के। मेरा तो खून बळ जा है, पर कह किसनै द्यूं, तू भी ना सुणता। मैं क्यों कोनी सुणता, किसी बात करण लाग रही, सारी मानूं तेरी मैं तो। मेरी मानण नै तो ढूंढदा हूँ बस है, अपणे घर की बात उड़ै बता बता कै आवै, अर वे हांसैं हैं फिर। मेरी मानै ना, कह दे तेरी माँ तै, देख श्याणा, ये बना मेरे पै भी ना उठती, के तो मन्नै कह दे, अक तू अपणा बैग ठा अर घर आ जा, अर ना अपनी माँ ने कह दे अक छोटनी ए मन सै, उस बहू में मन है तो तू उड़े रह ले भाई। तन्ने कित्ते जाण की जरूरत कोनी, ठीक सै, तू उड़े रहेगी। अब मैं माँ तै कह दूंगा, चली जाएगी पर। आराम तै कह दे, माणस अर माणस की ढाल, ना फिर मैं कहूंगी ना, फिर गाम तमाशे देखेगा अड़े। तू कहंदी तो कोनी, तू तो लड़े है सीधी। तो और कुकर कह्या करें, बिना लड़ाई मानती तो कोन्या, तड़के गाल देण लागे मेरे घरक्यां ने, सांझ हो जा है, कै एक दिन सुणूं मैं भी। ठीक सै, मैं कह दूंगा, कुलदीप कानी रह लेगी। बड़ी होगी भीतर। इस बर्तन धो ले तो रोटी घाल दे। रोटी पोऊंगी भाई, आज कड़े ऐंठी बैठी सै। कोई ये कोनी इफ्ते। कोई आप पोऊं, सारा काम खुद ने करणा पड़्या है। लेके भी ना भीतर सै। ठीक। क्या एक हाथ ना लाया आज। क्यों? छोटण तै ने बहका के घाल राखी है। उन्ने तो नू लागे है, मेरा घर इसके ताण बस रह्या है। कभी राम बन के, कभी श्याम बन के, चले आना प्रभु जी, चले आना। माए। चले आना। भजन गाओ के? हाँ बेटा, कर रही हूँ टाइम पास। इब घर घर तै मेरे बस की कोना हांडणा, ये चुगली चट्टी पीटणी, गोड्यां में दर्द हो रहा है इतना। मन्ने नू बता माँ, तन्ने बाहर जाणा ए क्यों है? तू घर ने अपणे शालू तै बतला लिया कर। शालू तै बतला लूं? अरे अपणी लुगाई तै दो घड़ी बैठ के ना पूछ, मेरे धोरे कितना क बैठे वा। अरे एक काम करेगी कमरे के भीतर बंद, दूसरा काम कर जाएगी फिर 1 घंटे भीतर बंद। भाई, बाट देखे जाऊं, अक कवाड़ खोल दे, मैं आके ना तेरे धोरे बैठ के बात करूंगी। अपणे बस की ना, मैं तो भीतां में माथा मार लूंगी। रहण दे माँ, हड्डन ना तू पैच राखे इस गैल। प्यार तै बोले, दाऊं सारे काम करे तेरे, दाऊं तेरे धोरे बैठेगी वा। अरे, लुगाई के बोल बोलण लग गया भाई तू तो। मैं किमे ना बोल रहा माँ लुगाई के बोल, तेरे लखण बोल रहे हैं ये। तन्ने शर्म आवे, तू के कहण लाग रहा है? तेरी माँ सूं मैं। मैं कोनी कहंदा, सारे कहवैं हैं तो। सारे कौन आगे गाम में रेल दे रही है? किसे तै बताण की जरूरत कोनी, तू रुक्के इतने तेज मारे है, अपणे आप कट्ठे हो जां लोग तो। तो भाई अपणी लुगाई ने बैठा के ना समझा, मन्ने रुक्के ना मारणे पड़े, ना गाम में गाल में कोई लुगाई कट्ठी होवे। अरे मैं दिखूं तन्ने रुक्के मारती, अर वा टेढ़ा हुआ जब वा किसे ने ना सुणती, सारे गाम ने बेरा है अक बहू नी, आड़े तो चुड़ैल आ रही है। रहण दे न माँ, क्यों बातां ने मारे है? तू मेरे आगे नू कहण लाग रही है, चुड़ैल है, फलाणा ढिकड़ा, पीछे तो कहंदी होगी खूब। अर मन्ने सारा बेरा है, तू कित तै के सीखण लाग रही है सारी चीज। कुलदीप घर जाके बैठे न तू, उसकी बहू तै दाऊं बतलावे तू, चुगली पीटे तो मुड़ जाके। ओ भाई, रोज रोज ना जाके बैठती। अरे एक आधी बचली गई तो क्या हो गया? जिन दर्दां तै तू जाम राख्या ना, उतने दर्दां तै मन्ने कुलदीप भी जाम राख्या, दोनों औलाद सो मेरी, ठीक? अरे ठीक बोलो हो भाई थम, तेरा बाबू मर गया, सब किमे थारे नाम कर गया, अर आज थम बहुआं की ओड़ बोलो हैगे। मैं ओड़ ना बोलता माँ, लखण इसे हैं तेरे, तू 24 घंटे रोला रबदा राखे, मेरे बस की कोनी। अरे मैं क्यां में रोला रबदा राखूं हूँ? रोला रबदा करणिये तन्ने दिखते कोना, तेरे आँखां में पट्टी बंध रही है तेरी लुगाई के नाम की भाई, तन्ने क्यों दिखेगी? सब किमे थारे नाम करके जा रहा है अगला, तन्ने तो जबान चालेगी थारी तो माड़ी लागे हल जा है। जो म्हारा हिस्सा में तो वो ही दे गया होगा बाबू, किमे अलग थोड़ी दे गया है। माँ बाप का फर्ज हो है, लास्ट में दे के जाणी पड़्या करे जमीन, नू कोनी होया करे। अर फिर माँ बाप का के, बाप के मरे पाछे फिर के करे? माँ के धक्के मार देवे, हैं? धक्के कोनी माँ, तन्ने वे प्यारे हैं, तू उन धोरे जा, सीधी बात या है। हाँ, आ गया ना, आ गया ना अपणी जबान पर, भीतर में जो चाल रहा था ना, काढ दी ना। काढ दी। अर मैं नू कहूँ माँ, सीधी सी बात है, देख, मेरे घर में सुख शांति होणी चाहिए। तेरी वजह तै घणे रोले रबदे रहे हैं, मैं नू कहूँ, उड़े चली जाए तू, कुलदीप घर के, उड़े रह लिया कर, ठीक सै। अर मैं किमे पहुंचाणा, मैं पहुंचा दूंगा अपणा आप। भाई देख लिया, ठीक, मन्ने जो करणा होगा ना, मैं कर ल्यूंगी। थम राजी रहो बस, नुआ चाहवे ना तू, तू अपणी लुगाई के भीतर में बड़्या रह। अर भाई मेरा तो देखी जाएगी जो होगा, ना होगा। किसी बात करण लाग रही, मन्ने नू बता मन्ने तू, काल ने मेरे औलाद होगी, थारे ये लड़ाई झगड़े देखेंगे, बालकां पे के असर पड़ेगा, ये सीखेंगे फिर आगे जाके। अर मैं नू कहूँ बैग पैक कर दूंगा, चली जाइए कुलदीप घर कानी, मैं छोड़ आऊंगा। ठीक सै माँ, अर किमे रपियां की जरूरत हो ना बता दिए, बाकी मेरे साथ तो जरूरत पड़े कोनी, विधवा पेंशन आण लाग रही तेरी, खर्चा तो लिकड़ जाएगा उसमें। हाँ, थम अपणा भोबा भर लो, मैं तो अपणा खर्चा है ना काढ ल्यूंगी। देखता हो ना बैठ्या बैठ्या आराम तै। अरे इस घर में मन्ने सुख का सांस नी मिल्या। ब्याह ली आई थी जब तेरी माँ ने मेरे ती जीण नी दिया, अर कदे तन्ने मेरी कदर नी करी। अर इब, अरे होते सराते सब किमे औलादां के नाम कर गया तू। मैं कड़े जाऊं, नू बता दे, नू बता दे मैं कड़े जाऊं, बुला ले अपणे धोरे। छोड़ गया मन्ने तू। या भी एक बार खुल जा तो बंद ए कोनी होंदी। काजल। माँ, ठीक सै के? ठीक। के हो गया? नू किस तरह माड़ी माड़ी बोले है? पाणी ल्याऊं? ना, रहण दे। म्हारे बोलण का टाइम आ गया बेटी, के करूं? आए, टाइम तो माँ वा ए बात सै, गर्मी घणी होगी अर बूढ़े हाड गोडे हो रहे हैं। तो कुलदीप कड़े जा रहा? भीतरे है, बुलाऊं? बुला दे। सुनो के? आइयो, माँ आ रही है। बैठ जा बेटा। क्या हो गया, आसंग कोनी के? आसंग तो तोड़ दी बेटा मेरी आज। के बात होगी माँ? आज तो दोनुआं नै घर तै बाहर काढ दी मैं। काढ दी? के कहण लाग रही है माँ? के कह दिया ऐसा उसने? के कहवै थी बेटी, थारे धोरै आ जाऊं जब उनका रोणा। अरे काम ते तो टोकूं सूं उसनै, उसके लक्षण देख, 12-12 बजे तक खाट में तै पाटै है, सब दिन धंधा मैं फूके जाऊं, कह दूं तै आग लाग जाए भीतर में। अरे बे, मन्नै तो उससे दो बात कह दी, अगली नै बराबर की मेरे ती सुणाई है, अर फेर भी छोरा भर दिया। ना पर माँ, गलती उसकी कोन्या, देख, गलती है तेरी। सर पे इतने बिठा रखी थी वा। मन्नै तो वा फूले की बहू भी बतावै थी, अर रोजे पोटली भर के जाया करती, कदे टिक्की, कदे बिंदी, कदे सिंदूर, कदे जूती। वे जूती झाड़ के मारी होगी। बेबे मारी है बेटी वे। एक बात बताऊं माँ, मन्नै तो यो पहले ही शीशे में मुंह दिखा था, अक वे तेरे गेल इसा काम करेंगे। होणी ए थी या तो शाणा, ना तो देख, चौड़ी होकर नू कही थी पहला तो, अक मैं तो अपणे सिर में माँ नै राखूंगी। जब तो बाबूजी आ करदा, हमने तो को पहल करी नै, आगली नै नू कही, भाई मैं माँ नै राखूंगी। क्यों राखूंगी? हाड गोडे चालैं थे, धंधा फूकेगी। तन्नै कोनी बेरा के प्लानिंग थी उनकी। माँ, वा नू सोच्या करदी उस टाइम पे तो, दो बांध दिए काटड़ी, अर माँ काम करी जागी पूरे दिन घर का। और के, उसनै यो लोभ ना था माँ, अक बडेरी आवैगी म्हारे घर में, उसनै तो लोभ था काम का, अर काम गया उसका लिकड़। इब तू टोक दी भी भूंडी लागै है। अरे इब के माँ, इब तो तेरे हाड पै काम करै हैं, मुश्किल तो जिद होगी ना, जिब खाट पे बैठ जाएगी। और के शाणा, जब तो उसनै या बैठी भी ना सुहावै घर में, कती नू लागेगी दुश्मन। अर देख वर्मा, मैं तो बोर बड़ाइयां की भूखी हूँ कोन्या, मन्नै तो पहला भी नू कही थी, अक तेरा घर सै, जोड़ बै जी करै जोड़े बाजिए। जिस दिन तै बाबू गया था ना, उसे दिन तो मन्नै तो नू ला ली थी, भाई माँ सीर की होगी, के न्यारा। जितना तू हेज करै ना माँ, उनका तेरे में हेज कोनी, वे तो नू चाहवैं हैं, अक उरै किसी रहो या। अर माँ की पेंशन भी तो सारी खुदे राखै हैं वे। देवैं हैं तेरे तै, बता दे, झूठ बोल दी हो तो। मेरे धोरै सारी खबर आ ले है। वो बात अलग सै, मैं उसकी घर घुल्ली में जाती कोन्या, फालतू उससे बोलचाल ना राखती। इब नू बताओ नै, इब उड़ै तै तो मेरे धक्के मार दिए। आड़ै थम बता दो, थमनै मैं राखणी सूं अक ना राखणी, ना तो वृद्धाश्रम भतेरे, मैं तो चली जाऊंगी। माँ, तू किसी बात करण लाग रही है? हम जीवां हैं इब, ठाठ तै रह, बढ़िया ढाल खा पी। और मैं तो को ठाऊं ना 5-5 बजे उसकी तरियां, मन्नै तो आदत हो रही है 4:30 बजे उठकर सारे घर का धंधा फूक दूं काम। बेटी, ठाली तै के मेरे तै बैठा रह जागा? काम तो जिसे चालेंगे, मैं उड़ै भी करया करती, तेरे धोरै भी। चाय बना लेऊं मैं। माँ, बात सुण ले, काम करण नै या रही, पाणी का गिलास भी ठा के ना धर दिए, उरै रहो तो। ठीक सै बेटा। तेरे ते 100 बै नू कह राखी है, इस पट्टे कै गुड़ ला दिया कर, ना वो तार को ल्या राख्या, वो ताता करके ला दे। उतरै कोनी यो, बार बार में पड़्या रहै, फेर तेरे पै चढ़ाणा कोनी आवै। ना, मतलब घर का धंधा कम हो जावै के सारा यो काम भी मैं ही करूं? डट जा। बाबू। हाँ भाई। के करी जाए, कसोलन ठाई हांडे जा तू? भाई, सरसम कढ़वावांगे, पैर बणा के आया सूं। अच्छा। दो गाल एक सार करे सैं, नू ट्रैक्टर की दिक्कत कोनी आवैगी। तम क्यों दुखी होया करो? मैं कर ल्यूं उस रामकिशन तै बात, ट्रैक्टर के लिखा ड्राइवर, अर जो किमे बचै वो मैं मिला आऊं रे। चाय बना दी बाबू? हाँ बेटी, बना दिए। भाई, हाथ पां चालते रहैं ना, ठीक रह सै। खाट में बैठ जा ना कोई आदमी, उठण जोगा कोनी रह। खाट तो खा ए ले सै, नू समझ ले। किमे बात कोनी, बतेरे दिन कमा लिया, ये बुढ़ापा में आराम करो तम, ठीक है? भाई, काम करण नै हम रहे। इसी औलाद बेटा भगवान सब नै दे, बहुत गौर राखो सो भाई। जमा थळिया पर थूक घोटो हो। सारी दुनिया नू कह सै खीनू, तेरे टाबर बहुत एक नंबर के भाई। या कौन सी बात हुई बाबू, सारी उम्र तमने करया हमारा, ओट जोड़ कर दिए, ये म्हारे भी तो किमे फर्ज होंदे होंगे। भाई, या तो बहुत अच्छी बात है, थाम म्हारी सेवा करोगे, थारी औलाद थारी करेगी। न्यू कह्या करैं जिसा करोगे ना, उसा ए भरोगे। बेटा, थाम तो बहुत समझदार हो, पर वो देख ले ना, तेरी बुआ वाला कपिल, देख के भुंडी कर दी तेरी बुआ मैं। इब के कर दिया बाबू? ए बेटी, घर तै काढ दी। हैं? घर तै काढ दी। ये वा बूढ़ी लुगाई कड़ै रहवेगी जाके नै? या तो मन्नै चिंता सै, फोन आया था भाई, मैं नू था बेबे आड़ै आ ज्या। हाँ। न्यू बोली भाई, पार तीन तय पड़ेगी, बोला मैं कुलदीप कान रह ल्यूंगी। फिर उसने राख ली कि ना? उसने तो राख ली, न्यू कह सै वो तो सही बोल रहा है। चलो, यो देख किसा टेम आ गया भाई, म्हारे तो समझ में कोनी आंदी। के खाणा खावां सां, के कोन दिमाग चालै सै। अरे माँ बाप जन्म दे सैं, पढ़ावां सैं, लिखावां सैं, हैं, ओड़ जोड़ करै सैं, सुख के दिन आवैं सैं, जिब अपणा पल्ला झटका दे हैं बाळक। बाबू, उनका ढंग तो पहले ही दिखे था, बेरा था हमने तो किसे है किसे ना। अर वो सालू, वा तो शुरू ते तेज दिखे थी, बेरा था यो काम तो होणा है एक ना एक दिन। पर भाई, तेरा फूफा जिंदा रह ना, कहाणी को बणा, चाहे बेशक न्यारी हो जा रै, तो दोनों जणे दो रोटी बणाए खा ले रै। माणसां का तो फर्क होवै है बाबू। अरे बुआ तो दो रोटी भी अपणी भी बणा लेगी, लेकिन इन्हें तो शर्म आणी चाहिए। अरे इसा काम कर दिया। चल ठीक सै, तो ले वो कुलदीप कै चली गई बुआ, अर तड़कै कुलदीप नै भी धक्के मार दिए, फेर किसकै जाएगी? आड़ै आई भी ना पार बस्या करै, या बात भी सुण ले। भाई चिंता तो सै माई खा के, और ये बात चाल रहा सै भाई उसके, सारा दिन काम करै सै। जब बे तो बस काढ़ी काढ़ी है, अर जब नहीं चालदे और तो घेटी में गूठा दे और या भी बता दी हूँ। और भाई या तो पिलसण आ रही है बुआ की, जब सै या बात। और कितने तीर्थ नहा ले, कितना दान कर दे, चाहे बाहर टेंट लगा दे, माँ बाप घर में भूखे सैं ना, कोई धर्म कोन लागै। या बात तो सच्ची कहा बाबू, मन्नै तो सच्ची बताऊं, उन कानी जाण का जी भी कोनी करता। मैं तो शुरू का है बेरा, मैं जब तो घाट जाया करूँ, तन्नै देख्या हूँ कदे जांदा। भाई मैं फोन तो कर दूँ, फिर मैं सोचूं क्यों खामखा मैं सुणाऊंगा जाके उन्हें राछा छी, और मेरा तो हाथ उठ जाएगा, मेरा तो पहले घणा गुस्सा हो जाए भाई। क्या ना बाबू, ताम क्यों बेहुदे हो, उनकै शर्म लिहाज कोनी सै, थारी और बेइज्जती करके ताड़ देंगे उन उरै तै। न्यू क्यूकर ताड़ देंगे? कहणा तो चाहिए बाबू थमनै, सुणाणी चाहिए, क्यों मौका छोड़ो सुणाण का भी? बेटा मैं एक बार जा आया हूँ और ना गया ना, उनके मन में न्यू आ जाएगी, इसके तो भाई भतीजे कोई कोन बोलता, अपणी घणी दाब सै। इतना तगाजा ना करो बाबू, एक बार उसके लक्षण और देख लो कुलदीप के, कदे वो भी तड़े मार दे। अर मैं तो न्यू कहूँ, पार तो बुआ की उड़ै तै पड़ेगी, अर जै ना पड़ेगी, तड़कै जै दोनों इसे लिकड़े हैं, तो यो घर पड़्या अपणा, आड़ै कौण रोका टोकी करेगा, आड़ै ले आवांगे। ठीक सै तो भाई, एक बार देख लिया उसनै, देखा के कहे, फिर फोन तो बेटा कर लिए, देखे तेरी बुआ धोरै, ठीक सै, उसका थोड़ा मन सा रह जाएगा। हे राम परमात्मा। माँ। हाँ बेटा। आ गई बेटा, घूम आई फिर आई। आड़ै न्यू है डांगर ढोर कोना, ना तो उनका कर ल्यूं है। हाड फिर आई, गोड्डे चालते रहेंगे बस। चलो शाना। हाँ बस चलांगे 5-7 मिनट में। चलो। कित जाओ बेटा, तड़के ही तड़के ही थम? भिवानी जाके आवां हैं माँ। भिवानी? हाँ। के काम आ गया? काम क्यों था माँ, पिछला हफ्ता हम गए कोन थे ना, किमे यार शॉपिंग शॉपिंग कर ल्याओगे। फिर तड़के तड़के बेटा रोटी, सब्जी, चाय। हम तो हर एतवार नै बाहर खाणा खा के आया करें, थम थारी थारी रोटी बणा लियो, अर सब्जी शाम आली धरी है। अर रही बात चा की माँ, मैं तो कॉफी पिया करूँ अर काजल तो जूस पिया करै, आप अपणी बणा लियो अर पी लियो। ठीक सै बेटा ले, पर मैं तो चाय, चल कोई बात ना। अच्छा जाओ तो देख के लिया बणा रही है तू, बाळां नै बांध जा बेटा, देख के भूंडे हो रहे हैं ये। भूंडे ना हो रहे माँ, रिबॉन्डिंग करवा रखी है तो ये खुले राखूंगी मैं। तन्नै ये भूंडे लागैं, 5000 रुपया में स्ट्रेट करवा के लाया था और दिन मैं इसके। बेटा ले जूड़ा कर ले, मैं तेल घाल दूं, देखिए मन्नै तो अच्छे कोनी लागते ये। ये परसों परले दिन स्पा करवाऊंगी मैं, तो ठीक हो जाएंगे। अच्छा ले, सिर पे पल्ला करके जा लिया करै बहू, अच्छी लगेगी। गाड़ी में जाणा है, गाड़ी में आणा है, कौन सा मन्नै गाम के छोरे देखे हैं? क्यां तै करणा है माँ सिर पे पल्ला? और ऊं भी गर्मी कितनी हो रही है, इब कोन्या सुहाता मन्नै। काजल, बहू बेटी तो ओल्हे पर्दे में अच्छी लाग्या करै बेटी, और सुथरी भी लाग्या करै, तो गाम तो रुक्के मारैगा, देख पुष्पा की बहू जावै है, के सुथरी लागै। माँ, किसी बात करण लाग रही है, या कौन सी बुढ़ी होगी, इब तो इसका टाइम है फैशन करण का। कोई बात ना, छोड़ो, चलो, अपणी मूवी लिकड़ जाएगी। ठीक सै माँ, आप रोटी खा लियो बणा के, हैं? ले पुष्पा, न्यू ना आणा चाहूँ थी आड़ै। अक यो ए बेकलखाना मिलैगा मन्नै। शालू नै ओढ़ण पहरण का तरीका सै, उसनै उठण का बेरा ना, बैठण का बेरा ना, खाण का बेरा ना। कै कै बजे तो वा टीकड़े पाथेगी, कै बजे वा खवावै थी। अरे या, इसनै मीठे बोल तो आवैं सैं, पर ओढ़ण पहरण का इसनै कोई सलीका नहीं। अरे गाम की छोरी भी ना रहवै न्यू, ज्यूकर या। अरे इसनै के रोऊं, रोऊं तो मैं अपणे छोरे नै, वो सर पर चढ़ा रह्या सै इसनै। ले पुष्पा, तन्नै बणाणा, तन्नै खाणा, कर ले, आपां मरे स्वर्ग दिखेगा। के बात है? हाँ, क्यूकर जचाण लाग रही है? गोसे ले जाएंगी, तन्नै बेरा तो सै सारा। क्यों ले जाएगी? ए राड़ के पाणी तै ना नहाया जाता, खसोटणी लाग जा सै। जा म्हारे गोसे रह जांगी। जै तेरे खसोटणी लाग गए है ना, अपणी लाडली बहू पर खुजवा इब। मेरे के मांगे तू? क्यों ठावै मेरे बिटोड़े के गोसे? तेरे पाथोड़ा का हाथ कोना ला रख्या, इतने तो मन्नै पाथ रखे हैं अर वे ढोऊं सूं। ठीक है, फालतू बोलण की जरूरत ना है मेरे तै। कड़ै खोई फिरै है, नू ना ढोण दूं, फ्री का माल कोन्या, अपणा गोड़ा ना पता तन्नै, मेरी खोलां का गोबर सै, भिड़ण ना दूं, आड़ै गेर दे नू के नू। जिस खोलां तू अपणी बतावै ना, छोटी ही पाल पोस कै बड्डी कर रखी सै मन्नै, फालतू जबान लड़ाण की ना है। मेरे बांडे के साजन सै वा, मेरे साजन सै, मेरी चीज सै वा, तू के मांगे? अर जब उसके गेल तू हो ली न्यारी, सारे गाम में तन्नै दूधू वाला ठा राख्या, मैं तो काढ दी, मन्नै तो छोटण ती राखै है, तो इब गोसे पाथ कै छोटण ती देगी। वा डांगर बांध उसका, उसका गोबर पाथ अर फेर नहाइए अपणे। भौंकण की जरूरत ना है। मेरी झोटी सै अर मेरा जी करे तो खोल दूंगी। ठीक सै। सब हाँ, तम तो हो गए न्यारे, हैं? तो मेरी मर आ गई है तो? फिर मैं क्या करूं, मर आ गई तो? झोटी तो मेरी सै। मेरे घर तै बैग उठ लिया तो मेरा नाम की तू मर ली, तेरी अस्थि बुआ दूंगी मैं। मैं अपणी झोटी नै खोल के ले जाऊंगी। हाँ, तो लगा। तो जाएंगे। हम बे, उसनै भी देख ल्यूं, तन्नै भी देख ल्यूं। खोल के जाओगी तू। ए भाई, रोई के सर नै फोड़ दूंगी मैं। सफाई बनाऊं तो तड़का नू को सासू पै ठा दिया। हाँ, तो ठा दे, कसर के घाल दी। हाँ, आवेगी आड़े, दुनिया का धन करे है। इब तो इसको ये खोलां भी ए, तेरे करे जब तन्नै कौन सी मेरे पास दे दी? सरकारी लाग रहा सै वो तो। अरे खोलां के ताण कमा के खावत रहे, उसमें भी सुकून कोना। अरे तो रोणा सै वो सरकारी लाग रहा है, राड़ के पाणी तै नहावै सै वे। मेरे बस की कोना। अरे एक तो सरकारी लाग रहा है, उसका घर बड़ा है। देख म्हारे तो गोबर भी ना सुहांदा रै, हरामजादी नै रै। अरे तू मर क्यों ना गई ना, हमनै मार देती पहले तू। हरामजादी तू होगी, बेरांड की देखी। से तेरे करम है ना, कीड़े तो तेरे पड़ेंगे प्लास्टिक आले ओडड़े। अरे तन्नै शर्म कोन्या आती ओ डांड तू। अरे एक बेटे नै तू लत्तां में राख, एक नै राखे तू काख में, सरकारी नौकरी ले रहा। अरे लाख रुपये कमावै उसकी तो तू बात भरै। अरे हमनै उजाड़न पै लाग रही। मर गई म्हारे नाम की तो हम मर गए तेरे नाम के, बस लेण दे ना आया। मैं तो रही थी ना, तेरे नाम की तो मैं जब भी मरी थी। अरे तेरा इतना धंधा फूक्या, इतना सब के मैं करया, फिर ठोकरां खाए। अरे ठोकरां में तन्नै राखी। नहाण नै नहीं दिया, खाण नै नहीं दिया, पहरण नै नहीं दिया, के ना दिया। टीकड़े तो मन्नै पाथ पाथ के तेरे ती खवाए सै, आज तू बात मारै। तेरे पाछे पे घाम लाग जाए रे, जब तू उठ्या करती, टूक ते तो मुंह में दिया करती मैं। दे लिए होंगे, छक ली होगी जमा ऊपर तक। इब तो चली गई न्यारी, लाडली बहू का चली गई। 7 बजे छप्पन भोग दे देती होगी को तन्नै। इब मत आवै मेरे, मैं सच्ची कहूँ, मत आवै मेरे आगे पाछे। ए, छका दी थमनै, मैं छका दी। चली जा, चली जा, चली जा। मुंह धक्के मारे थे ना, चली जा, चली जा, इब कहण लाग रही। मैं सुख तो टूक तो तन्नै भी दे रही थी और मैं उसनै भी दे सकूं। कोन चाहिए मन्नै तेरे टूक, मन्नै कुछ कोन चाहिए, जा, चली जा। कोन गोसे लेकर जाएंगी तो। काट की ना मैं कोन दूं, चली जा कने। मैं ना अपनी सुसरी का ये बैठा दूंगी। जा, जा। तेरे लिए उड़े लेंती कोना मैं। पंचायत मत ना करवा, इब ना उतरी तो ना। पंचायत कर ले, पर गोसे मैं लेकर जाऊंगी। जा, लकड़, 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 लकड़। देखिए ना। थक गया मैं तो कती। मैं तो आप थक गई। आ गए भाई? हाँ, माँ। मिल गया टाइम? अरे तड़के ते सांझ थमनै उड़ै कर दी। इसी कौन सी फिल्म थी जो तड़के ते सांझ थी चाल्या करे? कोई टाइम भी होता होगा उसका। तो मार्केट में जा रहे थे माँ, फिल्म देखे पाछे थोड़ा घूमण चले गए। अरे माँ, वो मेरा दोस्त कोनी के, वो उड़ै भिवानी में रहो, उस कन चले गए थे थोड़ी देर। अरे थमनै दोस्त तो दिख गए। अरे नू भी देख लो, घर में माँ सै, एकली सै, अरे किस तै बोलेगी, किस तै बतलाओगी, किमे खाओगी कि ना खाओगी? तो माँ अरे माँ के बारे में भी सोच लो किमे। अरे माँ नै के गादड़ पाड़े हैं, बता, घर रहा इतना बड़ा, आराम तै बैठ, जो खाणा है बणा, खा पी। माँ। चाले कर रही, तू तो 2 साल की बालक है के? माँ नै खाण पीण की जरूरत सै, बालकां की जरूरत कोन्या है? अरे दो घड़ी मीठे बोल बोल ले, बालकां की सुण ले, अपणी दुख की बतला ले, पर थारे तो कोन्या, थम तो टाइम पास करते हांडो पर भाई। माँ, बात इसी है, जै इस घर में रहणा है ना, तो शांति तै रह, तेरा घर सै, जितने पां पसारने हैं उतने पां पसार, पर नू काम कोन्या चाले। म्हारी मर्जी, हम कोडे बजावां, कोडे बावां। अरे तू नहीं आई थी के जब हम जाया ना करते? अरे म्हारे घर में कौन सा डांगर ढोर हैं जो आके ना निशानी करनी है उनकी? बता, के गोबर ठाणा है हमनै उनका? वो भी तो यो घर नुए पड़्या रहता, खाट तोड़ते अड़े पड़े पड़े, चले गए दो घड़ी हांड आए। अर घर आ रहते ना मनमाने किसे हो बात पे बांगड़ बाज जा हमारा, बाहर गए, हांड आए, घूम आए, फिर आए। अरे घूम लो फिर लो, कोई ना नाटता, पर कोई टाइम होया करे। नू भी देख लो, को डाणे थम लिकड़े थे, को डाणे थम बड़े सो। अरे एक छुट्टी मिल रहा है, एक छुट्टी में नू सोचा है लुगाई पुताई है, अरे घर संगवा लूं और के मैं कढ़ाई बुनाई कर लूं, पर ना, थारे तो दिन नै सारा बाहर घोल दिया तुमने तो। ओ, छुट्टी नै किते ना मैं आईएएस लाग रही, साबत दिन ही घर में पड़ी रहूं, यो तेरा छोरा लाग रहा है, इसनै मिले है एक छुट्टी। मैं तो सारा महीना, सारा साल यो घरे संगवाऊं हूँ। जे एक बार हांड आई, एक दिन घूम आई, तो तेरे तो पतंगे लाग गए घर में। अरे माँ, बोलणा बतलाणा है तो इब हम तेरे धोरै न बैठे हां। अरे माँ, बोलणा बतलाणा, जै तन्नै बातचीत करणी है तो इब तेरे धोरै न बैठे हां हम। ठीक सै भाई, सीधी सीधी कह दो ना, अक हम टाइम कोना देणा चाहते तेरे ती, हम अपणा बाहर हांडले फिर लेंगे ना, उस समय म्हारा गुजारा हो जाएगा। ए माँ, किसी बात करण लाग रही हो तुम? कह द्यूं सीधम सीध, हो जाएगा म्हारा तो गुजारा भर मां। जै यो रोकथाम करणी है ना, तो वो बारणा पड़्या, अर जै खुल के रहणा है, यो घर पड़्या, सारा तेरा है। पर ये बात इसी है, मैं तो 2 साल हो गए इस घर में खुल के रही हूँ और खुल के रहूंगी, रोक टोक नहीं देगी। आंख बंद कर कर, मुंह बंद कर कर रहणा पड़ेगा इस घर में, जै रहणा है तो। बात खत्म। अरे तन्नै खाण तै नाटे हो, पीण तै नाटे हो, किते जाण तै, तू म्हारे तै बताती तन्नै के मैं खाणा तो हम बाहर तै लेके आऊंगी ना, तो तू नू कहती मैं थारी गेल चालूंगी भाई, हम लेके जाते तन्नै। बताण की जरूरत ना होया करे वे, अपणे आप भी दिख्या रै। थारा भर जा जब ना, अरे मेरे ती दो टूक कोन बणते थारे तै, बाहर तै जब लेके आओगे तुम, 2 रुपये खर्च दोगे मेरे ऊपर तुम? भरमा रुपये खर्चवा ले चाहे लाख, पर चै चै ना करे। देख मेरे पे ना उठे ये चीज, तड़के उठते अर सांझ नै आते, तेरी तो वह रामायण। सही है ना, राखती बात है ना फिर। माँ, जिब तो कास कर दी भी अच्छी लागे, अक भाई किसे चीज का ताला लगा रखा है अर तन्नै खाण नै ना मिलदा। देख लिया भाई, मन्नै तो के तो मन्नै खाण नै मिल रहा है अर के मन्नै पीण नै मिल रहा है। मन्नै तो अपणी जाति के पां देख लिए। तन्नै तो होली बदनाम करण की आदत, नू जाणिया तो जाओगा, म्हारे पै ना रोक्या जा। चल सैणा, चा बणा दे दो घूंट। माँ, हम सारा दिन के है ना, थक रहे थे, आराम करां, सो जाइए। देख लिया बेटा, इस घर में भी कोई चैन नहीं मन्नै। हेलो। राम राम भाई। राम राम बेबे, राम राम। ठीक सै तू? हाँ, मैं तो ठीक सूं, तू ठीक सै ना? के ठीक होता भाई मेरे, दो दो छोरे होए पाछे भी देख राम नै कती दुर्गति कर रखी है भाई। बस आ जा मन्नै लेण ती तू, मेरी पार कोनी पड़ै आड़ै। आए तू नू बतावै थी रे, बड्डा छोरा नै धक्के मार दी, छोटा तो अच्छी सेवा पाणी करे सै, सही बोल रहा सै, सही रखेंगे मन्नै। भाई, बहम था मेरा, जो आज लिकड़ गया। तिल तिल करके मरण लाग रही हूँ मैं आड़ै इन दोनों के बीच में। नू सोचूं थी, हर एक नै धक्के मार दिए तो दूसरा तो ढंग तै राख लेगा, पर कोना सुख के टूक आड़ै भी। तू आ जा भाई, बस आ जा। बेबे, तू रो ना, माड़ा मन ना करे, तेरा भाई जीवै सै, आऊंगा। और आड़ै तन्नै रहणा है कोनी इनकै। मेरी बेबे खातर दो रोटी भारी कोनी मेरे खातर है, मेरे दो रह जी ओड़ै ही। ठीक सै भाई, इब तो रात होगी, अब तू तड़के बखत तै आ जाइए, या रात काटणी भी मन्नै भारी हो रही आड़ै। ए, तू चिंता ना कर, रोटी खाऊंगा तो कूड़ा तेरे घर में आके करूंगा, ठीक सै? तावळा आऊंगा मैं। ठीक सै भाई। पाणी दूं के माँ? हाँ बेबे, ठीक सै के? राम राम मामा। राम राम भाई। ए, रो ना ए। लो, पाणी पी लो। ले, पहला पाणी पी ले। ना भाई, वो ना पी, मतलब, चका दी ना तो। हाय। हाँ? बेटी, तमनै शर्म आवै थोड़ी घणी है। क्यों, शर्म ना हमने के कर दिया मामा? इस तै बात के करोगे? इसका फोन गया सै, इब भी रोण लाग री। राम राम मामा। आते ही तो 4 बजे। क्यों? दो रोटी कोन्या किस खातर, नू बता दे मन्नै। कुण कहवै रोटी कोन्या? मैं कहूँ सूं, और कौन कहेगा? रोटी तो सै दाऊ मामा, पर इसने तो आ रहे हैं चलत्तर। हमने नू कह दी, माँ तू दाऊ सर बैठ के रोटी खा ले, पर इसने हर बात पै आनाकानी करनी। आए बरण तू बाहर क्यों गई, आए बरण यो पाणी पहले क्यों कोन ल्याई, ईब क्यों ल्याई, नू कोन चाल्या करे। नए बालक सैं अपने। अरे मन्नै नू बता दो फिर, या बुरी बात कह सै, अच्छी कहंदी होगी, धरबड़ की कहंदी होगी। बात तो सारे बड़े बडेरे अच्छी ए कह्या करें, पर नू कोन्या होता अक सारी ए लागू होंगी घर में। न्याव कोन कहंदी है थामनै, थामनै बूढ़ा होणा सै। तो इस बात में तो कोई झूठ सै ही कोन्या मामा, जब दुनिया में आए सां तो जावें भी गे, बुढ़ापा तो आणा ही है। अरे किसी बात करण लाग रहे मामा, मेरी माँ हमनै भूंडी थोड़ी लागै है। भूंडी लागै सै, फोन गया था ना रोण लाग गई। मामा, मेरी माँ की तो है ना आदत सै, या नू सोचै पहलड़े काम इब भी करूं। बुढ़ी होगी माँ, शर्म कर ले किमे। अरे मामा, बात या सै, सारी अपणे एक विचारां की कोन चाल्या करै। घर में जो चार माणस है ना, तो चारवां के अलग-अलग विचार सै, सबकी सुणनी चाहिए। ओहो, या बोड़िया बताओगी हमनै तो भाई। तो मामा, हाँ? अरे ये नई बहू है, ये तो ये काम करदी भी अच्छी लागै है, भाइयां कन फोन कर दिया, बाप बुला लिया। अब माँ तू के अच्छी लागेगी, ओड बड़ी उम्र। पेट पाड़ के जाम रखा सै, ढोल मारूंगा मुंह पे, फालतू बोलेगा तो। चाहे माँ ठीक है। घट्टी भी दे जा। हाँ। भाई आड़े शर्म आवे है। माड़े सै रवैये मेरी। बंदड़ी प्यारी लागे सै, माँ भूंडी लागे सै। अरे तो कही होड़ी बात तो कही ए जागी मामा। या तो तड़के उठते नू करण लाग जा, बाहर मत जा, नू मत कर। अरे म्हारे डांगर बंध रे ना, म्हारे खेत क्यार का काम ना, पड़ी पड़ी करूं के मैं? अरे या मेरे आगे इतनी बोलै सै बे। पत्थर तो यार तुम्हारी घिट्टी में उठा देती मेरी बेबे के। माँ, म्हारा ना काम दम कर रखा है, मेरी माँ ने चाहे किम्मे बना के दे दो, चाय बना दो, रोटी बना दो, रोटी बना देगी, नू कहेगी इसमें तो नमक कम सै, चाय बना देगी तो चीनी कम सै, बस इसके। छोरा घणा समझदार हो गया भाई, ना काम दम तन्ने भी दिया था, छोटा था ना तू, मूत्या करता गुदड़ियां में, छाती में सुआ करदी, तो के तन्ने सुक्का में सुआ करदी। तो वो दिन तीसरा तो घेटी में गूठा कोन दिया तेरे ते। तो के न्यारे काम सै, हम भी ऑनलाइन ऑर्डर ना हो रहे, म्हारी माँ ने हम भी पाल रखे हैं। लुगाइयां का मुंह नहीं लाग्या करूं, बोल बाली रे। ना मामा। बोड़िया है, बोड़िया की तरह रे। तो बोड़िया भी किसे की छोरी होगी। ठीक सै, इतनी ना बोला तो। इतनी मैं कोन बोलती। हाँ। भाई, क्यों बहस करण लाग रहा है? क्यां ती सफाई देण लाग रहा है, किस ती देण लाग रहा है? ये समझेंगे थोड़ा ना। हमने दोनुआं ने, मेरी बेबे भूंडी लागे ना, मैं ले जाऊंगा। और आ ना जिए, ना जूतियां तै खाल तार दूंगा दोनुआं की, देख ले। हाँ, ले जा चाहे 14 बै, लेकिन एक बात तो सुन ले मेरी भी। मेरी माँ तो नू सोचा है, सारा दिन खाट पे बैठी रहूं और सब किम खाट पे मिला। चल, वा बात भी कोई, तो नू बता, जिब बुड्ढी होगी, जिब्बे तो सेवा पाणी होगी, या तो नू सोचा बस मेरी इब्बे सेवा पाणी होगा बस। इसका नाथा घाल दे और किला में लगा दे, हाल जोड़ दे इसका गेली। ना, ना, हमने क्या शर्म आओ सै बेटी, ये बाप दोनों भाई एक से। देख ले, यो तो को बोलण दे ना, गाम और कट्ठा करेगा। इससे बढ़िया तो या बड्डा कही थी। चाल तू मेरे गेली, के यार, झोली पाड़ी। दो रोटी तू भर तेरे खातर है। हमने इतनी सुन तो ली, अरे वो बडला तो इतनी सुणे भी कोनी। मतलब है कोनी, वो तो खड़ा ना ता दे। ला ठा ल्यो, मारो मेरी बेबे कर मेरे। मामा बैठ जा, चाय बना के ले आऊं। यार रखी चा, चाय ले। इधर क्या मैं चाय पीऊंगा के? भगवान की सब क्या ठाट सै, औलाद मेरे भी सै, सेवा करे सै। कै साल में आई? ठीक है। हाँ, कै साल में। हमने बुलाया सूं, राजी हो गए, बुलाओ रे मने, आऊं रे मैं। मन्ने तो फोन कोन करे तेरे कने। फोन करने जोगा सा है कोन तू? गलती मेरी है ना। एक लाल चुंदड़ी आली के आगी, माँ ने भूल के बेटा बहू याद आगी है। तो उसने जियन तो मार दूं कहीं पे। किसने? ताज बना ले तेरे सर का। ठीक सा जाए। हाँ, क्यों रे वाड़ चल रे। अच्छा, बेल बाल के बांध दो ना, कदे भाग जाओगी तीने। अम्बे, आज ती है ना गई, आज जाओगी। मेरा ना झुमाल सी से आज तो। मैं कोन कहवाया। आ जा बेबे, आ जा। बाबू। हाँ भाई। बुआ राम राम। राम राम भाई। बैठ जा। बुआ राम राम। बाबू जाओ थे बुआ लेण तो बता के तो चले जाओ रे। भाई फोन तो सामने आ गया था और मेरे तो भाई मेरी बेबे की टेंशन सी हो गई थी। क्या था? सवेरे बखत तो जाणा पड़्या। अरे दोनों निकम्मे, एक ने तो घर तै काढ दी थी। हैं। और दूसरा छोटनिया भी कुर्त्या में लिकड़ा सा। और वा बहू तो इसी सा भाई, बहुत खतरा की सा। इसी लुगाई में देखणा में नहीं आई। पर जब अरे तो के बात कोने पड़न दे, जमा मैं टक्कर मारना आओ सा। पर जब तो बुआ नू कही थी, एक छोटला सेवा करे है, जब भी कही थी। वो एक दो दिन चा-चा में कर दी होगी, या नू सोचे थी क्यों दुख में बताई। फिर नू या तो आसन पाटी लेके भाई सर में दर्द हो रहा, खाट में घल रही थी, ना चाह रहा, ना पाणी ने। कोई बात ना बुआ, चिंता ना करे तू। रह 10-15 दिन, महीना रुकाड़ा, आराम तै चाह पाणी पी, रोटी पाणी खा। महीना खातर क्यों भाई, बाड़े रहा करेगी। अरे मैं तो कह आया उन्हें, उसकी बहू ने सुनाया मैं तो अच्छी अच्छी। अच्छा। हाँ। ठीक करे ले, यो भी तो उनते भी सुनानी जरूरी है। मेरा आगे जमा जबान कच्ची की ढाल चाल उसकी, और पाछे तो बयान के के कंदी होगी इसने। श्याणा सुनियो, एक बार भीतर नहीं हो, बात करनी है कुछ। हाँ चल, आ है बुआ, मैं 1 मिनट में। के बात भाई, मन्ने तो इसा ढंग लाग्या, मन्ने देख कर राजी ना होए हो। ये इसी बात कोन है, चाह पाणी बिस्कुट बास्कुट की कंदी होगी भीतर, वा मन्ने बेरा से। भाई, चाह पाणी बिस्कुट ती तो ठीक से, बाकी मैं तो तन्ने नू कहूँ, बोझ तो मैं भी ना बनना चाहती, और बाकी मेरे कर्म। ये भाण के बोझ होया करे, और भाण भाई का किसने बांट्या? तेरे पे तो मैं खा ली, मेरे पे तू खा ले, किसी बात करे बावली बावली है तू, हैं? और मेरे बालक इसे कोन्या, घर में नू समझ ले बेबे, देव देवता ने जन्म ले रहा किस मेरे घर ने तो, मेरा घर जमा स्वर्ग से। ठीक से भाई। बस मैंने तेरे तो बता दी है, 2-3 दिन में आड़े तो चली जानी चाहिए या। तेरा दिमाग ठीक से के? बाबू ले आया से और राखनी पड़ेगी। दिमाग मेरा तो ठीक से, पर थारे दोनों बाबू बेटा का खराब हो लिया लागे। अरे के खराब हो लिया? अरे उड़ा दुख से, यो भी तो घरे से, इसे घर की छोरी से, राड़ा आ सके है, हक से इसका। है, 2-4 दिन आती अच्छी लाग्या करे। भाण बेटी नू कोनी, सारी उम्र खतरा के बैठ जाओ, कल आस पड़ोस की जीण ना देवेगी। कोई किमे ना कहवे, और दुनिया का मुंह ना पकड़या जा, अगर कहनी है तो कहेंगे। एक बात बता, जब तेरा दुख हो और तू तेरे घर ना चली जा, तेरे भाई और भी ताड़ देंगे के उड़ता है? श्याणा, पार अपना सासरा ते ही पड़या करे, पीहर ते कदे पार ना पड़ती। अरे वाह तो बात ठीक से, लेकिन दुख सुख में भी माणस का काम आया करे, नू कोनी है कि दुख सुख में भी अपना झोला झंडी ठा के चला जा। के दुख सुख हो गया, नू तो बता। सासू बहुआं की सबकी राड़ होया करे, घर में दो कासण होवे ना तो वे बाज्या भी करे। मान ली, चल थारी बात मान ली मैंने, एक बहू गलत हो सके है, पर दोनों की दोनों? इसी भली तेरी बुआ भी ना है कि किमे ना किमे खोट इसमें ही पावेगा। मैं नू कहूँ अपनी जुबान ने संभाल ले, समझ में आगी? मैंने खोट पावेगा। संभाल रखी है मैंने अपनी जुबान। एक बार कह दी ना, या बुआ मन्ने कल दिखनी ना चाहिए इस घर में, बता दी है। मन्ने भी कह दी, आड़े रहेगी, समझ में आगी? तो फिर मैं कोन्या रहूं। हाँ, ना रहिए, जा। ठीक सै। मन्ने मेरा परिवार जरूरी सै। तेरे बरगी तो आके तड़के नू भी कह देगी, बाबू ने कोन्या चाहिए, मन्ने तो बाबू ने भी काढ। वाह, मतलब यो सब तेरा परिवार हो गया, मैं किमे नहीं? मैं अपना घर छोड़ कर आ रही हूँ तेरी खातर। फिर आ रही है तो इसने भी तो परिवार समझ अपना, क्यों काढने की कहवै है? जब तेरी बुआ आ जा, तू भी नुए कह देगी। क्यों आ जाएगी मेरी बुआ? घर बसा रखा है अपना, थारी तरियां कोन्या। मेरा माथा खराब ना करे, चुप चाली जाके ना चा पानी बना दे बुआ खातर, समझ में? मैं कोनी बनाऊं, नौकरानी ना लाग रही इस घर की, बहू हूँ। काल ना अपना घर तो उजाड़ आई, इस घर ने और उजाड़ के चली जाएगी, उसकी के है? डट जा तू, 2-4 घंटे रुक, तू आराम तै बैठ, मैं देऊँ चा पानी तो फिर समझाऊंगा तन्ने सुथरी ढाल। समझा रखी है, बता दी है, के तो ताड़ी है इसने, नहीं मैं ताड़ूंगी इस घर तै। या के कहानी बनी? छोरा तो किन्नो ठीक कह सै यार, बहू ए कोनी मानदी। इब मेरी बेबे पे के बीतेगी, बेरा पाट गया तो। मैं तो नू कह के ल्याया सूं, आड़े रहिए बेबे। करड़े काम हो गए। समा बदल दिया, देर ए कोनी लागदी ने, मिनट का ए कोनी बेरा दुनिया का। बेबे, बेबे कड़ै गई भाई? मन्ने इसा ढंग लागे सै, बेबे ने ये सारी बात सुन गी। बिचे दुख में ल्याया था मेरी बेबे नै आड़ै। छोरी ल्याणी पड़ेगी भाई, उसके बारे में सोचना पड़ेगा। जा सूं, नहीं गई होगी। बस तो तन्ने डाटी थी जब तो तन्ने भी नू सोची, एक जिठानी की पूंछ आगी हाथ में, हैं, खैंच लेगी, खैंच गई होगी। खैंच गई, दाऊं तरियां कती। मन्ने को बस में राखी ना वा, मन्ने तो नू सोची थी रोंदी आई है, ऐ ले सुक्के टूक खा लेगी, मन्ने के बेरा था घाल, उसने आड़े भी घालनी सै। रोण ने मैं के ताता तो वो बिठाया करती उसने बेबे। भाभी, बात इसी है, तन्ने 2 दिन पहली भुगत ली, हमने 2 दिन पाछे भुगत ली। भुगतण की लुगाई ए कोन्या वा, वा तो अपना आपने बेरा ना के समझ रही सै, कति औरंगजेब वाली बात कर रही है। अक वा कहो तो उठो, वा कहो तो बैठो। हमने तो जीजी आदत थी, हम तो हर एतवार जाया करते बाहर। ऐ ले इस बात पे खड़ा बड़दंग बजाया, पड़ोसियां ते ही कह के आई है। बता के मतलब पड़ा था उसका? बस तो मन्ने तो गाम गाम में बदनाम करया करती, तन्ने तो रिश्तेदारियां तक बदनाम करेगी इब। इब तो अपना भाई भाई के घर आ गई है, फोन भी करेगी आपकी ननदां धोरै, बुआ और धोरै भी तक घुमावेगी सारी बात, के होया अर के ना होया। जीजी, इसा बट्टा तो कोई कुंवारी ननद भी ना लवाती, उसने तो बुढ़ापे में भाजण आले काम कर दिए, ना तो डांट सकते अर ना किमे कह सकते। के बात थी अर के बात का बतंगड़ बनाए धरा? हम मार्केट में चल गए, बस उस्से चीज की जलत होगी माँ कै तो। ए बरण, राड़ तै तो बाड़ आच्छी, आ जाएगी घूम फिर कने। कुलदीप भाई, मैं तन्ने घर ने देखण गया, तू उरे बैठा है। अरे सौरभ भाई, मैं उरे ने आ गया था बड्डे भाई कानी। मैं नू कहूँ था, वो पापा फोन मिलावै था भाई, तन्ने फोन ना ठाया। ओ भाई, मेरा फोन साइलेंट पड़ा है रात का, मैंने खोला ए ना। कर ले फिर बात, पूछ ले के कहवै है। नू कह था वो, ताऊ ने ताई के नाम कोई खाता खुलवाया था। हाँ। और वो ज्वाइंट है, और उसमें किमे रुपये लिमिट पूरी हो रही है, अरे वो रुपये कढवाने हैं। कब मिला ले फोन, मेरे माथे कानी के देखै सै तू? मैं सोचूं था पाछे मिला लूं रे। पाछे के न्यारा बतलाओगा, हमने भी तो बेरा पाटै के बात सै। स्याणे ना बण्या करो लोग लुगाई। स्याणे बणन की के बात है? तुम्हारा मुंह पा के ना, तू तो भेद ना देण दे री। अरे भेद हमने कौन सा बेरा है, यो आज पहली बार आया है बताने खातर। फोन ना मिला तो बोला पाछे कर लियो यार। हेलो। हाँ, नमस्ते अंकल जी। बताओ। हाँ जी, ठीक है जी, इस सोमवार ने आ जावांगे फिर हम। ठीक है जी, ठीक है, ओके। और ताई ने ले जाइए भाई, याद करके साइन चाहिएंगे ताई के। ठीक है सौरभ। ठीक है भाई, मैं चालूं हूँ। नू कह है, माँ का अर बाबू का ज्वाइंट खाता था, अर वो अलग करवाना, उसमें 70 एक लाख रुपये हैं, तो उसमें माँ के साइन चाहिएंगे। 70 लाख? हाँ। हाँ, इतने रुपये करता है डंड तो दूर है। अरे थमने तो बेरा ए कित पाओगा, उस टाइम पर तो हम ए किते नौवीं 10वीं में थे, अर बाबू ने प्रॉपर्टी का काम करया करदा, वो भ्याणी आला प्लाट था ना, वो ही बेचा था उस टाइम पर। अच्छा, तो थमने बेरा था, पहले क्यां तै ना बताई? तो मन्ने के नू बेरा था कि बैंक में रुपये गिरवा रखे हुए। एक काम। जीजी, हमने कोन बेरा था, कदे आड़े खामखा घेरे घालण लाग। एक बात बता ना साईं, तेरी माँ के चाहिए वो 70-80 लाख लेने खातर, तेरी माँ तो है कोनी बाड़े, के करोगे? अर मन्ने तो सोमवार का नाम भी ले दिया। बस तो सोमवार ते माँ ने पकड़ के पैर, तो मना लिया उसने। एक बात बताऊं के, मना तो ल्यावांगे, गाड़ी भी कर लूंगा, पर इस बात का ना मामा आगे जिक्र ना जाण दियो ना, वो इसा हरामी आदमी है। बताइए, तेरी माँ ते भी ना, बुला के ले जाइए बैंक में बेशक। के बात सै? हमने के लेण रुपये चाहिए, लियो तो थम भी के, थम भी चालोगे ना। चलण लाग रही रे। इब तो एक ए चीज हो सकै, बेरा के है, दोनों जणी गाड़ी में बैठो अर जांदी माँ के पां पकड़ लियो। मैं कह दूंगा, माँ इनकी दोनुआं की खाल तारी मन्ने, थम गलती मांग लियो, जब माँ आ जाएगी। रास्ते में तो ये ड्रॉप ले चालांगे, आंख्यां में गेर लेंगे, रो रही है। हाँ। ए, ये सत्यानाशण है, ये भी ये ड्रामे करेगी। ड्रामे तो करने पड़ेंगे, पर हमें 70 या 35 लाख चाहिए। पर बसाओ कोन, फिल्म में भर्ती करवा दे इसने, इसके ड्रामे ना हो पूरे। ठीक सै, फिर एक काम कर ले। ठीक है। तू टाल कर दिए रुपये लेण की, हम राख लेंगे। कौन राख लोगे? दिखा जुत्ती 5 नंबर की आ, पैर में मुँह सुजा दूंगी मार मार के। 6 नंबर की आवे है रे। चाला कन हो ले। तेरा तो ठीक से भेज के लागूंगी। ठीक सै, बड़ले ने बुला ले, गेला चाल पड़ेगा। उन्हें कोना इतना टाइम, मैं चाल पड़ूंगी। हाँ, पाछा वो कौन? भोला से बुला लोगे उन तो तमी। अम्बे, तू रही है रे। हाँ, मैं रही जब तो पत्ता ना लेने दूं, आ जाओ। भाई, भाई, यही बात सै, उसने बुला ले, बैठ के बात। मेरे तो न्यारा ना भाई, आ जा। सुना है के? हाँ, क्या होगा? एक काम ना तो छोड़ दे, अब बाहर ना गाड़ी खड़ी कुलदीप वाली, चाल एक बार माँ ने लेण के आवांगे। कि चल माँ ने लेण? तने बेरा है के, बैंक में तो छोरा था, सौरभ दो मैनेजर का छोरा रहा। हाँ। तो फिर बात करी कुलदीप ने, के बात होगी? तो उन्होंने बताई कि 60 लाख रुपए हैं, माँ अर बाबू का अकाउंट है ज्वाइंट। अच्छा। वही कढ़वाने सै। तो माँ की के जरूरत पड़ेगी इसमें फिर? चल माँ, साइन नहीं होंगे। साइन होंगे। बुला के ले आवांगे। मेरी बात सुन ले, देख, खाली रुपया का लोभ मना लेगा इब का। क्यों? ये डलिया का सेवा पानी कर लिए, रुपये तो भी मिल जाएंगे, माँ है ना, तुम राजी रखो, मन्ने खुद दे देगी यार, किसी बात का ना करता। अच्छा ठीक सै, ले, सही कहा, बैठे खावांगे सारी उम्र, कर दांगे सेवा बता। 60 लाख रुपये नु कमाए जाएंगे, देखिए, 20,000 रुपये नौकरी माथा पच्ची करे जाऊं उड़े। हाँ, तो ये अपना बिजनेस कर लिए कि मैं। हाँ, ठीक सै, वो तो माँ कर लूंगी, माँ की सेवा की तो बात है। आजा चल फिर। माँ की हमारा क्या देख लिए। रख लूंगी, ये तो मेरे साथ रखूंगी। चल, वो बाहर खड़े हैं लोग लुगाई। ठीक सै। आजा। भाई देख लिया, जीते जी मेरी पार पड़े को ना, एक गोली ल्या दे, मैं खा के मर जाऊं। क्यों मर जाएगी गोली खा के ना? देख लिया भाई, बुढ़ापा बैरी होवे है। अरे मैं तो उसने रोऊं हूँ, मने भी क्या ले जाता अपने। ए फिर। अरे दो औलाद थी, सोचू थी रे, दोनों बाजू से मेरी कुछ हाथ नहीं लगे, कुछ। एक कदे तो सुधरेंगी, इसी बात ना सै। सदा टेम एक सा ना रहा करे। यो प्लाट सै ना, यो सर इसमें तो एक कमरा भी बन रहा सै, दोनों भाण भाई आड़े बनाए खा लेंगे। इतने किसे कोन जाना। ठीक है। मेरी वजह से तू क्यों अपना घर छोड़ा है भाई? तू तो जा, मैं तो रह लूंगी, कट जाएगी मेरी, क्यों करे? हाय, रो ना। कपिल है? माँ, माँ। राम राम भाई। राम राम माँ। माँ। राम राम। चल माँ, घर चलांगे, खड़ी हो। अरे क्यां ने बैठे है बावली? भाई, या भी जगह ना सुहांती के तुमने। किसी बात करे? मैं चली जाएंगी, मैंने गोली ला के दे दो। मेरी बात सुन माँ, देख, गोली गाली बात ना करे, ये गलती होगी, तेरे बालक सारे, माफ कर दे। क्या थी भाई, गलती तो मेरे तो हो रही है। मैं थारे धोरे रह गई, मैंने तुम पैदा कर दिए। या बहुत बड़ी गलती हो रही है, सारे मिलकर मार दो मन्ने। किसी बात करने लग रही है? गलती मानो सो ना, देख, इस मेरी भाण की सेवा करो, सुथरी ढाल है। तो भाई ले जाओ ना, तो हम तो भाण भाई की हम सेवा करांगे, इब क्या है, गलती होगी, हाँ। बालक बुद्धि बरत ली। सेवा तो हम पहला भी करया करते, वो थोड़ी समझण में कमी सी रहगी माँ, इबकी बार वा कमी भी कोन छोड़ा। बेटी, कोई बात ना, इब भी मेरे तो बहुत घणी गलती हो जाएंगी, मेरे बस की कोन है। बालक साथ रे, कर दे माफ। बात सुन मामा, इस बडली तो अच्छी अच्छी सुना दी, अरे इसका तो ऐसा सूट तारा है, जो सारी उम्र भी तेरे कानी भी देख ले ना माँ, तो तेरी टांग तले लिकड़ भाई, मन्ने के कही थी, दर्द सूट तारो, रह लो, तो हमने काटनी है, काट लो अपनी। मैं तो आड़े और बेटी, थारे खातर काट लूंगी अपनी। अरे ना, ना, माँ, धरने चल, तू खड़ी और बेटी, थारे खातर या तीरथ सै। मैं मानू ना, तू खड़ी हो माँ। आए, ए, ये बालक दे गलती मानना है ना, दे इन बालकां ने पछतावा सै, तो वे अपने ये बालक सै, कर दे माफी ने। ए माँ, नू देखे ना। हाँ, थूक दे गुस्सा। नू ना सोचिए, मैं एकदम क्यूकर बदल गई। बात बदलण की ना माँ, सारा गांव में थू थू हो रही है। दो आन्या का आदमी है ना, वो बोलण ना देवे तड़के। अमीन। देगा ताम भी के बोलण ते मरो। माँ तक तारी काबू में कोन्या थी। हाँ, तो शर्मा शर्मी आए हो, तम आड़े भी हूँ क्यों लेण आओ थे हमने? कोई बात ना। ये सब मेरे का भूलोड़ा सा ना घर ना आ जाना है, वो भी आदमी हो सै। लेकिन बालका गलती होगी थी, ये भी देख तेरे पाँव पकड़े सै और गलती मानै है ना, तो बेबे चली जा। अर रही बात माँ, चाहे या शर्म मान ले, चाहे लोभ मान ले, चाहे इज्जत मान ले। बेटा, कितने मंदिर में चले जी, कितने माथा टेक गया, यो सब तो बड़े माँ बाप हो भगवान दे। मामा, मानदा कोनी। हाँ। ऐसी गलती। चल, अच्छा, चल। ठीक सै तो भाई है। ठीक सै मामा। ठीक सै मामा, राम राम है। हाँ, ठीक सै बेटा। अगली सीट पे बिठाऊंगी माँ ने। चोखा काम हो गया। हे भगवान, मेरी बेबे आ तो गई थी, मन्ने दो रोटियां का टोटा हो गया था। बैठ जाओ। हाँ, देख रहा, माखी राम हो जावे। ठीक सै भाई, ठीक सै।